रोक जे रोके सघीं, रोक जे रोके सघीं, सॾ खे के हॾ नाहिनि जो उहे टोड़े सघीं। रोक जे रोके सघीं, आऊं जो आवाज़ आहियां, ज़िंदगीअ जो राज़ आहियां। आऊं जो आवाज़ आहियां, ज़िंदगीअ जो राज़ आहियां। थो वञां मां दूर ताईं, मोड़ जे मोड़े सघीं। रोक जे रोके सघीं, वक़्त जो दरियाव आहे, वक़्त जो दरियाव आहे। रोज़ शब पाए रहियो आहे, पेर पंहिंजा खोड़ जे खोड़े सघीं। रोक जे रोके सघीं, कंहिं मथां बंदूक ताणी थो मियां, कंहिं मथां बंदूक ताणी थो मियां। छा न ॼाणी थो मियां, सिज तुंहिंजे वस न आहे, ताव तुंहिंजे वस न आहे, वाव तुंहिंजे वस न आहे। सोच जो फहिलाव तुंहिंजे वस न आहे। वक़्तु सरकश आ अज़ल खां, सिर उन्हीअ जो टोड़ जे टोड़े सघीं। छो न सम्झी थो अयाणा, छो न सम्झी थो अयाणा, तो पुॼाणा भोइ न भाणा। वक़्तु जेको ज़िंदगी आहे, हा उहो ई वक़्तु तुंहिंजो मौत आहे। तूं उन्हीअ खे टोक जे टोके सघीं। रोक जे रोके सघीं, रोक जे रोके सघीं, रोक जे रोके सघीं, रोक जे रोके सघीं। शेख अयाज़ जो मशहूरु नज़म अव्हां सां वंड कयोसीं। उमेद त तव्हांखे पसंदि आयो हूंदो। महिरबानी।